श्रीगुरुभ्यो नमः। वागीशाद्याः सुमनसः सर्वार्थानामुपक्रमे यं नत्वा कृतकृत्याः स्युः तं नमामि गजाननं। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। आरावद् श्लोकं। महाविद्या महामाया महाविद्या महामाया महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामेधा महास्मृतिः महामेधा महास्मृतिः महामोहा च भवति महामोहा च भवति महामोहा च भवति महादेवी महासुरी महादेवी महासुरी महादेवी महासुरी महाविद्या महामाया महाविद्या महामाया महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामेधा महास्मृतिः महामेधा महास्मृतिः महामोहा च भवति महामोहा च भवति महामोहा च भवति महादेवी महासुरी महादेवी महासुरी महादेवी महासुरी महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामोहा च भवति महादेवी महासुरी महामोहा च भवति महादेवी महासुरी महामोहा च भवति महादेवी महासुरी महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामोहा च भवति महादेवी महासुरी महामोहा च भवति महादेवी महासुरी महामोहा च भवति महादेवी महासुरी இந்த மகாதேவில தகாரத்தை அழுத்த வேண்டாம். மகாதேவி மகாசுரி महादेवी महा சொல்லுங்க. महादेवी महासुरी முழுக்க சொல்றேன். महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामोहा च भवति महादेवी महासुरी महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामोहा च भवति महादेवी महासुरी महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामोहा च भवति महादेवी महासुरी प्रकृतिस्त्वं च सर्वस्य प्रकृतिस्त्वं च सर्वस्य प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रय विभाविनी गुणत्रय विभाविनी गुणत्रय विभाविनी कालरात्रिर्महारात्रिः कालरात्रिर्महारात्रिः कालरात्रिर्महारात्रिः
मोहरात्रिश्च दारुणा मोहरात्रिश्च दारुणा दा अழுத்த வேண்டாம் मोहरात्रिश्च दारुणा मोहरात्रिश्च दारुणा प्रकृतिस्त्वं च सर्वस्य प्रकृतिस्त्वं च सर्वस्य प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रय विभाविनी गुणत्रय विभाविनी कालरात्रिर्महारात्रिः कालरात्रिर्महारात्रिः मोहरात्रिश्च दारुणा मोहरात्रिश्च दारुणा प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रय विभाविनी प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रय विभाविनी प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रय विभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रय विभाविनी प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रय विभाविनी प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रय विभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रय विभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रय विभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रय विभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं ह्रीः त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं हि त्वं ह्रीः श्री विसर्गतोड ओ சரி ह्रीः त्वं स्त्रीः स्त्रीः त्वं स्त्रीः இல்ல त्वं இல்ல நான் மறுபடியும் சொல்றேன் त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं ह्रीः ह्रीः ओके त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं ह्रीः त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं ह्रीः त्वं बुद्धिर्बोधलक्षणा त्वं बुद्धिर्बोधलक्षणा त्वं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जापुष्टिस्तथा तुष्टिः लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिः लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिः त्वं शान्तिः क्षान्तिरेव च त्वं शान्तिः शान्तिरेव च त्वं शान्तिः शान्तिरेव च त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं ह्रीः त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं ह्रीः त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं
ह्रीः त्वं बुद्धिर्बोधलक्षणा त्वं बुद्धिर्बोधलक्षणा त्वं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिः लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिः लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिः त्वं शान्तिः क्षान्तिरेव च त्वं शान्तिः शान्तिरेव च त्वं शान्तिः शान्तिरेव च त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं ह्रीस्त्वं बुद्धिर्बोधलक्षणा त्वं श्री त्वमीश्वरी त्वं ह्रीस्त्वं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिस्त्वं शान्तिः क्षान्तिरेव च लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिः त्वं शान्तिः शान्तिरेव च लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिस्त्वं शान्तिः शान्तिरेव च त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं ह्रीस्त्वं बुद्धिर्बोधलक्षणा त्वं श्री त्वमीश्वरी त्वं ह्रीस्त्वं बुद्धिर्बोधलक्षणा त्वं श्री त्वमीश्वरी त्वं ह्रीस्त्वं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिस्त्वं शान्तिः क्षान्तिरेव च लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिस्त्वं शान्तिः शान्तिरेव च लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिस्त्वं शान्तिः शान्तिरेव च त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं ह्रीस्त्वं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिस्त्वं शान्तिः क्षान्तिरेव च त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं ह्रीस्त्वं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिस्त्वं शान्तिः शान्तिरेव च त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं ह्रीस्त्वं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिस्त्वं शान्तिः शान्तिरेव च खड्गिनी शूलिनी घोरा खड्गिनी शूलिनी घोरा खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा गदिनी चक्रिणी तथा गदिनी चक्रिणी तथा शङ्खिनी चापिनी बाण शङ्किनी चापिनी भान शङ्किनी शङ्किनी बाण अழுத்தவேணாம் சரிங்களா बाण बाण शङ्किनी चापिनी बाण शङ्किनी चापिनी बाण भुषुण्डी परिघायुधा भुषुण्डी परिघायुधा भुषुण्डी परिघायुधा खड्गिनी शूलिनी घोरा खड्गिनी शूलिनी घोरा खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा गदिनी चक्रिणी तथा गदिनी चक्रिणी तथा शङ्खिनी चापिनी बाण शङ्किनी चापिनी बाण शङ्किनी चापिनी बाण भुषुण्डी परिघायुधा भुषुण्डी परिघायुधा भुषुण्डी परिघायुधा
ఖడ్గిని శూలిని ఘోరా గదిని చక్రిణి తథా ఖడ్గిని శూలిని ఘోర గదిని చక్రిని తథా ఖడ్గిని శూలిని ఘోర గదిని చక్రిని తథా శంఖిని చాపిని బాణ భుషుండీ పరిఘాయుధా శంకిని చాపిని బాణ భుషుండి పరిఘాయుధా శంకిని చాపిని బాణ భుషుండి పరిఘాయుధా ఖడ్గిని శూలిని ఘోరా గదిని చక్రిణి తథా ఖడ్గిని శూలిని ఘోర గదిని చక్రిని తథా ఖడ్గిని శూలిని ఘోర గదిని చక్రిని దదా శంఖిని చాపిని బాణ భుషుండీ పరిఘాయుధా శంకిని చాపిని బాణ భుషుండి పరిఘాయుధా శంకిని చాపిని బాణ భుషుండి పరిఘాయుధా ఖడ్గిని శూలిని ఘోరా గదిని చక్రిణి తథా శంఖిని చాపిని బాణ భుషుండీ పరిఘాయుధా ఖడ్గిని శూలిని ఘోర గదిని చక్రిని తథా శంకిని చాపిని బాణ భుషుండి పరిఘాయుధా ఖడ్గిని శూలిని ఘోర గదిని చక్రిని తథా శంకిని చాపిని బాణ భుషుండి పరిఘాయుధా సౌమ్యా సౌమ్యతరాశేష సౌమ్యా సౌమ్యతరా శేష సౌమ్యా సౌమ్యతరా శేష సౌమ్యేభ్యస్త్వతి సుందరీ సౌమ్యేభ్యస్త్వతి సుందరీ సౌమ్యేభ్యస్త్వతి సుందరీ పరా పరాణాం పరమా పరా పరాణాం పరమా పరా పరాణాం పరమా త్వమేవ పరమేశ్వరీ త్వమేవ పరమేశ్వరీ త్వమేవ పరమేశ్వరీ సౌమ్యా సౌమ్యతరాశేష సౌమ్యా సౌమ్యతరా శేష సౌమ్యా సౌమ్యతరా శేష సౌమ్యేభ్యస్త్వతి సుందరీ సౌమ్యేభ్యస్త్వతి సుందరీ సౌమ్యేభ్యస్త్వతి సుందరీ పరా పరాణాం పరమా పరా పరాణాం పరమా పరా పరాణాం పరమా త్వమేవ పరమేశ్వరీ త్వమేవ పరమేశ్వరీ త్వమేవ పరమేశ్వరీ సౌమ్యా సౌమ్యతరాశేష సౌమ్యేభ్యస్త్వతి సుందరీ సౌమ్యా సౌమ్యతరే తరాశేష సౌమ్యేభ్యస్త్వతి సుందరీ సౌమ్యా సౌమ్యతరా శేష సౌమ్యేభ్యస్త్వతి సుందరీ పరా పరాణాం పరమా త్వమేవ పరమేశ్వరీ పరా పరాణాం పరమా త్వమేవ పరమేశ్వరీ పరా పరాణాం పరమా త్వమేవ పరమేశ్వరీ సౌమ్యా సౌమ్యతరాశేష సౌమ్యేభ్యస్త్వతి సుందరీ సౌమ్యా సౌమ్యతరా శేష సౌమ్యేభ్యస్త్వతి సుందరీ
सौम्या सौम्यतरा शेष सौम्येभ्यस्त्वति सुन्दरी परा पराणां परमा त्वमेव परमेश्वरी परा पराणां परमा त्वमेव परमेश्वरी परा पराणां परमा त्वमेव परमेश्वरी सौम्या सौम्यतरा शेष सौम्येभ्यस्त्वति सुन्दरी परा पराणां परमा त्वमेव परमेश्वरी सौम्या सौम्यधरा शेष सौम्येभ्यस्त्वति सुन्दरी परा पराणां परमा त्वमेव परमेश्वरी सौम्या सौम्यतरा शेष सौम्येभ्यस्त्वति सुन्दरी परा पराणां परमा त्वमेव परमेश्वरी இந்த 5 ஸ்லோகங்களையும் வரிசையா சொல்லிடுறேன். மகாவித்யா மகாமாயா மகாமேதா மகாஸ்மிருதிः महामोहा च भवति महादेवी महासुरी प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रयविभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं ह्रीः त्वं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिः त्वं शान्तिः शान्तिरेव च खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा शङ्खिनी चापिनी बाण भुषुण्डी परिघायुधा सौम्या सौम्यतरा शेष सौम्येभ्यस्त्वति सुन्दरी परा पराणां परमा त्वमेव परमेश्वरी वागीशाद्याः सुमनसः सर्वार्थानामुपक्रमे यं नत्वा कृतकृत्याः स्युः तं नमामि गजाननं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः।